जय जगन्नाथ पिला माने केमिति अछ आज हमें क्लास 9 रो प्रथम अनुश्रेणी चैप्टर 1 रेखा कोण पढेबा लाइन्स एंड एंगल्स प्रथम पढिबा इंट्रोडक्शन उपक्रमिका हमर कोन का उपक्रमिका कहै इंट्रोडक्शन क्रमिका इंग्लिश को कहवा इंट्रोडक्शन दवा गुरुत्वपूर्ण कथा आगे का विषय पढि जाडा ज्यामिति तेणु प्रथम उपक्रमिका इंट्रोडक्शन आगे ज्यामिति कहला उडिया कहले ज्यामिति ज्यामिति माने ज्या युक्त मिति ज्यार अर्थ होची पृथ्वी मिति माने माप जे पृथ्वी रो माप बा जमीन माप आवश्यक पड़िला सेते ज्यामिति रो आवश्यकता पड़िला इंग्लिश रो कहला ज्योमेट्री जियोमेट्री ज्योमेट्री दुईटा ग्रीक शब्द रहला केतरा ग्रीक शब्द दुईटा कोन कोन जियो और मेट्रो कोन हैला जियो को कहला आर्थ रो उडिया अर्थ कोन पृथ्वी मेट्रो तो होची मेजरमेंट माने माप सेही पृथ्वी माप कथा बुझिबला नै तेणु जमी माप करिवार आवश्यकता कोन सृष्टि होला ज्यामितिर सृष्टि जमी पृथ्वी माप माने छ पृथ्वी टोटल बटा माप होतबो पृथ्वी रो कोन जमी अछि समस्त पर जमी का केते भाग अछि केते बंटा का केते एक जगह अछि मापिने सरा पड़िबो सेतरे कोन उद्भावन होला ज्यामिति ए प्रथम के इंट्रोडक्शन ऑफ मेन सब्डिविजन ला पड़े तो से कथा को आ जाउची आनुमानिक ख्रीष्टपूर्व 800 रु ख्रीष्टपूर्व 500 मध्य रे भारत रे रचित सुलभ सूत्र एक ज्यामितिक शास्त्र सुलभ सूत्र माने दौड़ी सूत्र माने दौड़ी दौड़ी द्वारा सबला माप आउतला गोटे यज्ञ कुंड हबो आमे दौड़ी द्वारा हाथ केते हाथ दौड़ी देई तब मापी दोतले दौड़ी देई मापी दोतले प्राय देखिबो घर तुमर जो वास्तु द्वारा बंध दिया जाय ज्योतिष माने आसी मध्य दौड़ी रे माप दियो हाथ नै तेणु एबे भी अछि सेउला अनुमान ख्रीष्टपूर्व 800 रु 500 मध्य भारत रे रचित सुलभ सूत्र एक ज्यामितिक शास्त्र सुलभ अर्थात रज्जु रज्जु माने दौड़ी द्वारा ज्यामितिक माप संबंध ने शास्त्र शब्द दौड़ी को नै माप करा हो जेति सब तुम शास्त्र पुराना पाठ सब थिको सब दौड़ी द्वारा मापा जाय बुझियला तापर दौड़ी पर्यंत चली गला रज्जु पर्यंत पड़ी गला तापर भास्कर आर्यभट्ट ब्रह्मगुप्त महावीर भारत गणितज्ञ सेमाने ज्यामितिक शास्त्रर उत्कर्ष साधन कर सेमाने किछि ज्यामितिर उद्भावन करले किछि ज्यामितिर उन्नति करले तापर के भाले थालेस पिथागोरास सॉक्रेटिस प्लाटो अरिस्टोटल आदि ग्रीक विद्वान तर्क शास्त्र प्रयोग करी तर्क द्वारा प्रयोग करी ज्यामितिक तथ्य उन्मोचन करला धारणा जेमि तर्क द्वारा प्रमाण करला तर्क अनुमानिक में तर्क द्वारा लॉजिक द्वारा सेमाने आरंभ करले ख्रीष्टपूर्व 4th शताब्दी रे वेरी इंपोर्टेंट ख्रीष्टपूर्व 4th शताब्दी रे रचित और 13 खंड रे विभक्त एलिमेंट्स ग्रंथ गोटे ग्रंथ बहिरा नाम कोन हला ना एलिमेंट्स वेरी इंपोर्टेंट केते खंड रे विभक्त हला ना 13 खंड रे विभक्त हला बहिरा नाम कोन ना एलिमेंट्स ग्रंथ रे समुदाय 465 465 उपवाद्य सन्निवेशित करी उपवाद्य केतरा उपवाद्य बते 3 से 11 13 खंड रे एलिमेंट्स हम गोटे ग्रंथ रे कितले से 13 खंड विभक्त करथिले से 13 खंड भितर टोटल उपवाद्य थिला 465 माने 65 465 टी उपवाद्य सन्निवेशित करी उपवाद्य सन्निवेशित करी यूक्लिड प्रतिपादन करने को चेष्टा कले जे से कहले कोन कहले जे अल्प केतुनी तथ्य को स्वीकार करनेबे किछि कथा को धरि नबा कोन कथा तो उदाहरण जे बिंदु बिंदु डेफिनेशन नाही बिंदु आमे धन लई गोटे बिंदु सरल लाग असंख्य बिंदु मान सवार क्लास 8 रो पढि तो किछि कथा को धरि नै किछि केतुडी
କେତେଗୁଡିଏ ତଥ୍ୟକୁ ସ୍ୱୀକାର କରି ଧରି ନେଇ କରିନେଲେ ବାକି ସମସ୍ତ ସିଦ୍ଧାନ୍ତକୁ ତର୍କ ଦ୍ୱାରା ପ୍ରତିପାଦନ କରିବ। ସେ କହିଲେ କିଛି କଥାକୁ ଧରି ନେଲେ ସ୍ୱୀକାର କରିନେଲେ ସ୍ୱୀକାର କରିନେବ ତାକୁ ନେଇକି ପ୍ରାୟ ଏକାଧିକ ଗଣିତ କଣ କରିବ ବାକି ସମସ୍ତ ସିଦ୍ଧାନ୍ତକୁ ତଥ୍ୟ ଦ୍ୱାରା ତର୍କ ଦ୍ୱାରା କଣ କରିପାରିବା ତର୍କ ଦ୍ୱାରା ପ୍ରତିପାଦନ କରିହେବ। ତାଙ୍କର ଏ ପ୍ରଚେଷ୍ଟା ଜ୍ୟାମିତିର ଶାସ୍ତ୍ର ପାଇଁ ଏକ ଯୁଗାନ୍ତକାରୀ ପଦକ୍ଷେପ ଥିଲା। ତାଙ୍କ ଯୋଉ ଏଇ କାମଟା ଗୋଟେ ଯୁଗାନ୍ତକାରୀ ପଦକ୍ଷେପ। ତେଣୁ ୟୁକ୍ଲିଡକୁ ଯଥାର୍ଥରେ ଜ୍ୟାମିତିର ଜନକ ଆଖ୍ୟା ଦିଆଯାଏ। 465ଟି 13 ଖଣ୍ଡରେ ବିଭକ୍ତ ଏଲିମେଣ୍ଟସ ବହି ଲେଖିଥିଲେ। ସେ କହିଲେ ଯେ କିଛି ଯୁକ୍ତି ନେଇ କିଛି ସ୍ୱୀକାର୍ଯ୍ୟ ନେଇ ଆମେ ସିଦ୍ଧାନ୍ତ ଗୁଡ଼ିକୁ ଯୁକ୍ତିମୂଳକ ଭାବରେ ପ୍ରମାଣ କରିପାରିବା ତର୍କମୂଳକ ପ୍ରମାଣ କରିପାରିବା। ଯେଉଁ ଉପବାଦ୍ୟ ଯୋଉଟା ପଢୁଛ ତୁମେ ବା ପଢିବ ସେ ସବୁ କହିଥିଲେ। ତେଣୁ ୟୁକ୍ଲିଡ ଯଥାର୍ଥରେ ଜ୍ୟାମିତିର ଜନକ ବୋଲି କୁହାଯାଏ। ୟୁକ୍ଲିଡଙ୍କ ଜ୍ୟାମିତିର କିଛି ଟିକେ ଭୁଲ ଥିଲା। ୟୁକ୍ଲିଡଙ୍କ ଜ୍ୟାମିତି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ତ୍ରୁଟି ମୁକ୍ତ ନଥିଲା, ପୁରା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଯେ ଠିକ ନଥିଲା। ନୋବେଲ ପୁରସ୍କାର ପ୍ରାପ୍ତ ଦାର୍ଶନିକ ବର୍ଟ୍ରାଣ୍ଡ ରସେଲ କିଏ ନୋବେଲ ପୁରସ୍କାର ପାଇଥିଲେ ବର୍ଟ୍ରାଣ୍ଡ ରସେଲ ତାଙ୍କର ମ୍ୟାଥମେଟିକ୍ସ ଏଣ୍ଡ ମେଟାଫିଜିକ୍ସ ପ୍ରବନ୍ଧରେ ଦର୍ଶାଇ ଦେବା ପରେ ଜ୍ୟାମିତିକୁ ତ୍ରୁଟିମୁକ୍ତ କରି ଏକ ବଳିଷ୍ଠ ତର୍କସମ୍ମତ ଭିତ୍ତିଭୂମିରେ ପ୍ରତିଷ୍ଠା କରିବାର ପ୍ରଚେଷ୍ଟା କରାଗଲା। ସେ କହିଲେ ନା ନା ୟୁକ୍ଲିଡ ଜ୍ୟାମିତିରେ କିଛି ଭୁଲ ଅଛି, ବେଶୀ ନୁହେଁ କିଛି ଭୁଲ ଅଛି, ସେ ଭୁଲକୁ ସଂଶୋଧନ କରିକି ଆରମ୍ଭ ହେଇଗଲା ସଂଶୋଧନ କରିକି ତର୍କସମ୍ମତ ଭିତ୍ତିଭୂମି ପ୍ରଚେଷ୍ଟା କରାଗଲା। ଯେତେବେଳେ ବର୍ଟ୍ରାଣ୍ଡ ରସେଲ କହିଲେ କିଛି ଭୁଲ ଅଛି ତାକୁ ବର୍ତ୍ତମାନ କରେକ୍ସନ କରାଗଲା, ଠିକ କରାଗଲା। କରେକ୍ସନ କିଏ କଲେ ନା ୟୁକ୍ଲିଡ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଜ୍ୟାମିତିର ପରିମାର୍ଜନା ଠିକ କରିବାରେ ଲାଗିଲେ। ମୁଖ୍ୟ ଭୂମିକା ଗ୍ରହଣ କରିଥିଲେ ଦୁଇ ଜଣ ଭୂମିକା। ସେ କହିଲେ ଭୁଲ ଅଛି, ଭୁଲକୁ ଠିକ କରିବା ପାଇଁ ଲାଗି ପଡିଲେ କିଏ ନା ଆମେରିକାର ବିଶିଷ୍ଟ ଗଣିତଜ୍ଞ ଜନ୍ ଡେଭିଡ୍ ବିରକଫ୍ ଓ ଜର୍ମାନୀର ଜଣେ ଆମେରିକାର ଆଉ ଜଣେ ହେଲେ ଜର୍ମାନୀର ବିଶିଷ୍ଟ ଗଣିତଜ୍ଞ ଡେଭିଡ୍ ହିଲବର୍ଟ। ଏ ଦି ଜଣ କଣ କଲେ ଯୋଉ ସାମାନ୍ୟତମ ଯୋଉ ଭୁଲ ଥିଲା ତାକୁ ସେମାନେ ସଂଶୋଧନ କରିବାରେ ଲାଗି ପଡିଲେ। କିଏ କିଏ ଆମେରିକାର ବିଶିଷ୍ଟ ଗଣିତଜ୍ଞ ଜର୍ଜ ଡେଭିଡ୍ ବିରକଫ୍ ଓ ଜର୍ମାନୀର ବିଶିଷ୍ଟ ଗଣିତଜ୍ଞ ଡେଭିଡ୍ ହିଲବର୍ଟ। କିଏ କହିଲେ ଭୁଲ ଅଛି, କିଛି ଭୁଲ ଅଛି କହିଥିଲେ କିଏ ନା ୟୁକ୍ଲିଡ ଜ୍ୟାମିତି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ତ୍ରୁଟିମୁକ୍ତ ନଥିଲା ବୋଲି ନୋବେଲ ପୁରସ୍କାର ପ୍ରାପ୍ତ ବର୍ଟ୍ରାଣ୍ଡ ରସେଲ ତାଙ୍କ ବହି ମେଟାଫିଜିକ୍ସ ମ୍ୟାଥମେଟିକ୍ସ ଏଣ୍ଡ ମେଟାଫିଜିକ୍ସ ପ୍ରବନ୍ଧରେ ଦର୍ଶାଇଥିଲେ। ଆମେ ଯୋଉ ବିଦ୍ୟାଳୟରେ ପାଠ ପଢୁଛୁ ଭେରି ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ, ଆମ ବିଦ୍ୟାଳୟ ସ୍ତରରେ ପଢୁଥିବା ଜ୍ୟାମିତି ୟୁକ୍ଲିଡ ଜ୍ୟାମିତି ବା ସମତଳ ଜ୍ୟାମିତି ନାମରେ ପରିଚିତ। ଆମେ ଯେତିକି ସ୍କୁଲ ବିଦ୍ୟାଳୟ ଯେତିକି ଜ୍ୟାମିତି ପଢୁଛୁ ସବୁ ହଉଛି ୟୁକ୍ଲିଡ ଜ୍ୟାମିତି, ସମତଳ ଜ୍ୟାମିତି। ଯେତିକି ଜ୍ୟାମିତି ବି ପଢିବା ପ୍ରାୟ ଜ୍ୟାମିତି କାହାର ପଢାଯିବ ୟୁକ୍ଲିଡକୁ। ସେଇଥିପାଇଁ ତାଙ୍କୁ ଜ୍ୟାମିତିର ଜନକ ମଧ୍ୟ କୁହାଯାଏ। କଥାଟା ହିଷ୍ଟ୍ରି ଭଳିଆ ଅଛି କିନ୍ତୁ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ପ୍ରଥମ ଟପିକ ଆଉ ବହୁତ କର ଲେଖ। ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ପଢେଇବା ପଦ। ପଦ ମାନେ କେତେକ ଶବ୍ଦ, ଶବ୍ଦକୁ କୁହାଯାଏ ପଦ। ପଦ କେତେ ପ୍ରକାର ଅଛି? ଦୁଇ ପ୍ରକାର, ଗୋଟେ ସଂଜ୍ଞାବିହୀନ ପଦ, ଗୋଟେ ସଂଜ୍ଞାକୃତ ପଦ। ସଂଜ୍ଞାବିହୀନ ମାନେ ଯାହାର ଡେଫିନେସନ ନାହିଁ, ତ କିଛି କହିହେବନି, ଜଣେଇ ହେବନି। ଉଦାହରଣ ହଉଛି ବିନ୍ଦୁ, ରେଖା ବା ସରଳରେଖା, ସମତଳ। ବିନ୍ଦୁ ଡେଫିନେସନ ଦେଇ ହବ, ବିନ୍ଦୁର ଫୁଟି ଦେଇଦେଲି, ଏଠି ଗୋଟେ ବଡ ଦେଇଦେଲି, ଇଏ ବି ବିନ୍ଦୁ, ଏଇ ଗୋଟେ ଛୁଇଁଦେଲି, ଏସବୁ କଣ କୁହାଯିବ? ବିନ୍ଦୁ। କଣ କହିବ? ସଂଜ୍ଞା କିଛି କହିହବ? ରେଖା, ରେଖା ଏମିତି ଯାଇଛି, ଜଣ କହିବ ନା ଏକାଧିକ ବିନ୍ଦୁର ସମାହାର। ସେ ବିନ୍ଦୁ ମିଶିଛି ଇଏ କରୁଛି କିନ୍ତୁ ଏକ୍ସାକ୍ଟ ଡେଫିନେସନ କୁହାଯାଇ ପାରିବନି। ସମତଳ, ଆରେ ବିନ୍ଦୁ ଜଣା ନାହିଁ, ରେଖା ଜାଣି। ସମତଳ ବି ଅସଂଖ୍ୟ, ବୁଝିବା ପାଇଁ କହୁଛି ଅସଂଖ୍ୟ, ଯାହା ସ୍ୱୀକାର କରାଯାଇଛି ସେ କଥା ଗୁଡା ସ୍ୱୀକାର ପଡିବା। ଆଚ୍ଛା, ବିନ୍ଦୁ, ରେଖା, ସରଳରେଖା, ସମତଳ ଏମାନେ କଣ ସଂଜ୍ଞାବିହୀନ ପଦ, ଏହା ସଂଜ୍ଞା ନାହିଁ। ଆହୁରି ମଧ୍ୟ ପଢିପାରିବ, ଏଟା ହଉଛି ବହିର ତିନିଟା ଦେଇଛି। ଆଉ ହେଇପାରିବ ସେଡ୍, ହେଇପାରିବ ଶୂନ୍ୟ, ହେଇପାରିବ ସ୍ପେସ୍, ହେଇପାରିବ, ଏଟା ଏକ୍ସଟ୍ରା କଥା। ତୁମ ବହିର ତିନିଟା ଦେଇଛି, ଏଟା ବି ହେଇପାରିବ ସଂଜ୍ଞାବିହୀନ ପଦ। ସଂଜ୍ଞାକୃତ ପଦ କେଟା? ଯୋଉଟା ସଂଜ୍ଞାହୀନ ପଦ ନୁହେଁ। এই তিনটাକୁ ଛାଡ଼ିଦେଲା ପରେ ତୁମ
বই অনুসারে তিনটা উঠা দেলা পর যে বাকি রইলা কোন সংজ্ঞা কৃত পদ সংজ্ঞাহীন পদগুড়িক মাধ্যমে সংজ্ঞাপদ পদମାନଙ୍କ সংজ্ঞা নিরূপণ କରାଯାଇଥାଏ। এই সংজ্ঞাহীন পদକୁ ନେଇକି ହିଁ ସଂଜ୍ଞାକୃତ ପଦ ତିଆରି କରାଯିବ। ସଂଜ୍ଞାହୀନ ପଦକୁ ନେଇକି ସଂଜ୍ଞା କରିହେବ ଯେମିତି ସି କାର୍ଯ୍ୟ କରାଯିବ ଗଣ କରାଯାଇଛି କାର୍ଯ୍ୟ ରେଖା ବିନ୍ଦୁମାନଙ୍କ ସମାରୋହ ରେଖା ଏବେ ମୁଁ କହୁଥିଲି ରେଖା এই রেখাটা এই যে ডেফিনেশন কেমতি নিয়া সংজ্ঞা কেমতি বাহির করা না কিছু সংজ্ঞাহীন পদ যে পদକୁ জানি নଥିଲେ ସେ পদକୁ ନେଇକି ସଂଜ୍ଞା କରା ରେଖା কোণ ইয়ার কেতে বিন্দু ଅଛି অসংখ্য বিন্দু এটা অসংখ্য বিন্দু আছে নাই রেখা ইংলিশ লাইন কুହାଯାଏ পড়িবা বিଷୟ অর্থରେ ତେଣୁ ରେଖା ବିନ୍ଦୁ ମାନଙ୍କ ସମାନ ଅସଂଖ୍ୟ ବିନ୍ଦୁକୁ ନେଇ ଗଠିତ ଶିକାର୍ଯ୍ୟ तू बोला दुईटी पृथ्वी बिंदु एठी गोटे बिंदु एठी गोटे बिंदु अच्छा दुईटी पृथ्वी बिंदु नै गुटी एवं केवल मात्र गुटे सळका अवस्था ठीक कथा दीटा बिंदु नै केतरा सळका बन कर जाय गुटे एल एल नै कहथि एल माने लाइन लाइन को सळका सटर एल लिखि आ जो अनुसार एठी गोटे बिंदु दुल्ला ये गोटे सळका लिखि कारण दीटा बिंदु दे दुईटी पृथक बिंदु एठी गोटे बिंदु एठी गोटे बिंदु एठी गोटे बिंदु एठी गोटे बिंदु दीटा पृथक बिंदु ता गोटे ए गोटे पृथक बिंदु एठी गोटे सी एटा गोटे डी दीटा पृथक बिंदु मध्य दे गुटिए एवं केवल मात्र गुटी सळका बसत देखो गुटी सळका जाउची 10टा सळका जाउची कि ना तामे पढिबा एक रेखी बिंदु कोन पढिबा एक रेखी बिंदु बा सरलरेखिक बिंदु by English कहे कोलिनियर पॉइंट्स तीन बार ताठारो अधिक संख्यक बिंदु दे तीन बार ताठारो अधिक संख्यक बिंदु जदि एक सरल रेखा रे अवस्थित होंती तबे समान को एक रेखा बिंदु बा सरल रेखा बिंदु पाए देखो एटा सरल रेखा अछि ए सरल रेखा पर एठी ए अछि एठी बी अछि एठी सी अछि एठी डी अछि ई एमति थाई पाए पूरा तीनटा एक दुई तीनटा तो अच्छी तीन व्यक्ति आरो अधिक तीनटा एबार बा तीन अधिकार का कोन कह जेबो तीन बार तार अधिक संख्या बिंदु जदि रहिला तो कोन कहबो एक रेखी बिंदु ताडा कोन कहबो एक रेखी बिंदु बा सरलरेखिक बिंदु नैकरेखी बिंदु काहे कहला बा अणसरलरेखिक बिंदु काहे कहला जो सब बिंदु एक सरलरेखार अवस्थान हो देखो सरलरेखा अछि बिंदु एठी गुटे अछि ए एठी अछि सी एठी अछि बी एठी अछि डी एठी अछि जो सब बिंदु गुटे एक सरलरेखार अवस्थान हो सरलरेखा अछंती कि ए बी सी डी क्याडे कटे बुलुचंती सब तो सान कोन कहबो नैक रेखी बिंदु अच्छा आउ एक कथा कहमे सरल रेखार छेद अच्छा दीटा सरल रेखार एइटो पडिथिबो सरल रेखार छेद अच्छा दुईटा सरल रेखा परस्पर को केतना बिंदु छेद करिवे ए गुटी बिंदु छेद करिवे एटा एइटो पढिछो ठीक मन पडला कहियो दीटा सरल रेखा परस्पर केतना बिंदु छेद करला तब दुईटा तीनटा पढ़ा व्यवसाय कह जीवो तेणु एति पॉज कर लेख वर्तमान हमें प्रमाण करियो उपपाद्य 1 कहि दुईटी पृथक सरल रेखार एकाधिक छेदबिंदु रहिबा असंभव दुईटी पृथक सरल रेखा अलग अलग सरल रेखार एकाधिक छेदबिंदु रहिबा असंभव अर्थात सेमाने परस्पर को आदि छेद करंती नाही किबा परस्पर गुटे मात्र बिंदु छेद करंती अर्थात एठी देखो एटा सरल रेखा देनी एटा के देनी L1 L2 से बड़ा साने परस्पर आदि छेद करंती नाही एठी दिरे छेद करला किबा परस्पर गुटे मात्र बिंदु छेद करंती यदि एटा को जिबा एटा को बढ़े की जिबा छेद करने एटा त बढ़े की छेद करिवो ना ताने गुटे बिंदु छेद करिवो ताने दुईटी पृथक सरल रेखा L1 L2 पृथक सरल रेखा
একাধিক ছেদবিন্দু রহিবা অসম্ভব। একাধিক ছেদবিন্দু রহিবনি, যদি রহিব গোটে রহিব, নহেলে রহিব তো নাই। সেইটাকে প্রমাণ করিবা ପାଇଁ চিত্র দিটা কলে দত্ত ଦେଇଛି L1 ଓ L2 দুইটি পৃথক সরলরেখা। L1 L2 ଅଲଗା ଅଲଗା ସରଳରେଖା। প্রমাণ করতে L1 L2 ର ଗୋଟିଏରୁ ଅଧିକ ছেদবিন্দু নাই। হয়তো গোটের এরকম ସେମାନେ পরস্পর ছেদ করতে নাই কিংবা পরস্পর গোটে মাত্র বিন্দুরে ছেদ করতে। আমি ধরলে যে না গোটে বিন্দুরে তো ছেদ করিবাটা কম্পালসরি। তেଣୁ L1 L2 ଗୋଟିଏରୁ ଅଧିକ ছেদ କରିବନି, একରୁ ଅଧିକ ছেদ କରିପାରିବ না। এটা প্রমাণ নয়। প্রমাণ কোন কইলা ধরলে মনে করো না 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 প্রামাণ্য উক্তিটা সত্য, এটা ধরি কথাটা ঠিক মেথড অফ কন্ট্রাডিকশনাল কইলে না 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 এই কথাটা ঠিক নয়। কোন ঠিক মনে করো প্রামাণ্য উক্তিটা সত্য, এটা ধরিছে না প্রামাণ্য কইছে L1 প্রামাণ্য মানে L1 L2 ର ଗୋଟିଏରୁ ଅଧିକ ছেদবিন্দু নাই। কথা সে কইলা না দুইটা সরলরেখা পরস্পরକୁ গোটে বিন্দুରେ ছেদ କରି পারিবে। সে যে কথাটা কইলা না সে কথাটা বিরাট ঠিক আছে। তো ধন্যবাদ L1 L2 অতি কমে দুইটি ছেদবিন্দু রয়েছে। সে কইলে L1 L2 সেটা অসম্ভব কথা কি ধরা হয়েছে। L1 L2 অতি কমে দুইটি ছেদবিন্দু রয়েছে। L1 L2 এটা একবার ছেদ করলে গোটে ছেদ করব। ধন্যবাদ L1 ধরি নেলে L1 ও L2 অতি কমে দুইটা ছেদবিন্দু রয়েছে। সে দুইটা বিন্দু হচ্ছে P Q। ধরি নেলি যে L1 L2 ছেদ করিছেন, সে কথাটা অসম্ভব। ধরলে P আর Q তে ছেদ করছে। দুইটি পৃথক বিন্দু P Q মধ্যে কেবল মাত্র গোটে সরলরেখা। আমি পড়িছি যে দুইটা যদি P আর Q বিন্দু থিব তার মধ্যে কেতটা সরলরেখা হইব। শিক্ষা যে 1 পড়িছে দুইটি পৃথক বিন্দু P Q মধ্যে কেবল মাত্র গোটে সরলরেখা P Q অবস্থিত। শিক্ষা যে দুই কথা কইছি কোন বুঝিলা নাই L1 L2 র অতি কমে দুইটি ছেদবিন্দু রয়েছে। মনে করলে আমরা কোন L1 L2 র অতি কমে কেতটা ছেদবিন্দু রয়েছে মনে কর দুইটা। ছেদ তো করুনি, যদি দুইটা ছেদবিন্দু যখন দুইটা মনে কর সরলরেখা দেখা যাউনি, দুইটা তো ছেদবিন্দু হবনি, তাহলে দুইটা সরলরেখা ছেদ করছে অনুমানে ভাবিলে দুইটা বিন্দু হচ্ছে PQ। তো সে PQ যোড়ি দেবা কোন হইব এটা কোন হইব দুইটি পৃথক বিন্দু PQ মধ্যে কেবল মাত্র গোটে সরলরেখা PQ অবস্থিত। গোটে সরলরেখা মাত্র হইব। শিক্ষা যে কইছি যে দুইটা বিন্দুতে মাত্র গোটে সরলরেখা অবস্থিত। তাহলে কোন হইব L1 L2 PQ। এই যে PQ টা PQ যে L1 যে L2 যে মানে L1 এটি L1 যে L2 যে সে কইলা। তো অর্থাৎ L1 L2 PQ টা ভিন্ন নতি কিন্তু ধরাই দিছ L1 L2 তো ভিন্ন নতি কিন্তু অলগা অলগা। এটি L1 L2 অলগা, এটি L1 L2 অলগা, কিন্তু ইয়ে কোজি L1 L2 সমান। কাইকি না যদি দুইটা বিন্দু মানে করো যদি দুইটা L1 L2 অতি কমে দুইটি ছেদবিন্দু যদি রয়েছে, অতি কমে দুইটা যদি ছেদবিন্দু রয়েছে, দুইটা ছেদবিন্দুই মাত্র গোটিয়ে সরলরেখা অঙ্কন করা যাই পারিব। শিক্ষা যে 2 কইছি তা মানে PQ যে L1 CA L2 CA, কিন্তু আমি ধরেছে দুইটা সরলরেখা অলগা অলগা মাত্র অসম্ভব, কারণ দত্ত আছে L1 L2 দুইটি পৃথক সরলরেখা। দত্ত দিয়েছে দুইটা অলগা অলগা সরলরেখা, অর্থাৎ L1 ও L2 তাহলে L1 যে L2 সমান পাবো হবে। এটা L1 L2 সমান কি ই সমান কি হবনি। L1 গোটে অলগা L2 গোটে অলগা। এটা তো L1 L2 সমান মানে কি এটি L1 এটি L2, এটা L1 এটা গোটে সরলরেখা, এটা L1 কি L2 গোটে। সেমতি কথা তো গ্রহণ যোগ্য নয়। এটি L1 যে L2 সে নয়, কেন আমি প্রথম ধরিଛୁ দুই প্রমাণ করলো দুইটা সরলরেখা সমান। তেমন আমি ধরিত্রা উক্তিটি মিথ্যা আছে, আমি যদি ধরিত্রা উক্তিটা ভুল তেমন অতএব L1 L2 র একাধিক ছেদবিন্দু রহিবা অসম্ভব। যে একাধিক ছেদবিন্দু রহিবা অসম্ভব রহিনে গোটে ছেদবিন্দু রহিব, নহলে বিলকুল রহিব ନାହିଁ। বুঝিপাল? তেଣୁ এগুলা বুঝিବା ପାଇଁ କହିଥିଲି, এটা দরকার নাই বুঝিବା ପାଇଁ। তেଣୁ আকু ତୁମମାନେ ବହୁତ ଲଙ୍ଗ ଭିଡିଓ ବହୁତ ଲେଖା ହେଇଯାଇଛି। ତୁମମାନଙ୍କ ପାଇଁ ଭିଡିଓ ଛୋଟ ପାଇବ କିନ୍ତୁ ପରିଶ୍ରମ 2 ଘଣ୍ଟା ଖଣ୍ଡେ ଯାଇଛି। ତ ତୁମମାନେ ଭିଡିଓଟିକୁ ଭଲ ଭାବେ ଦେଖ, ଲେଖ, ବୁଝ ଏବଂ ପଜ କରି ଲେଖ। ତେଣୁ ତୁମମାନେ ତୁମମାନଙ୍କ ଚ୍ୟାନେଲ ଲକ୍ଷ୍ମୀ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ କର, ଲାଇକ୍ କର, ସେୟାର କର, କମେଣ୍ଟ କର। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।